एक सवाल है आपसे। हाँ, पूछो। देखो, एक लड़का है, हाँ, 6 साल का। 6 साल का, और उसकी बहन उससे आधे उम्र की, हाँ, उसकी बहन। हाँ, तो जब लड़का 40 साल का हुआ, तो लड़की कितने साल की होगी? 20। सही है कि नहीं संगवारी हो, कमेंट करके बताओ। तब तक आप सोच के रखना, ठीक है? भैया, एक सवाल है, आप साइलेंट रहना, ठीक है? भैया, एक सवाल है, लाइटिंग कम आ रहा है। हाँ, एक लड़का है 6 साल का, हाँ, और उसकी बहन उससे आधी उम्र की है, हाँ। कितने की हुई? 3 साल की। हाँ, तो जब लड़का 40 साल का हुआ, तो लड़की कितने साल की होगी? 37। ये है राइट वाला। साक्षी से पूछथन, एक लड़का है 6 साल के, सीधा खड़े रहा। एक लड़का है 6 साल के, ओकर बहिनी ओकर से आधा उम्र के है। कितना साल के होइस? ओकर भाई कै साल के है? 6 साल के। हाँ। ओकर बहिनी ओकर से आधा उम्र के। हाँ। कितना साल होइस? ओकर से आधा, मतलब बटा 2, 6 बटा 2। हे राम, हे राम। 4 साल के। हे राम, घोर कलयुग। का? अवतार ले। 6 साल के कहेस का? हाँ, अउ ओकर बहिनी ओकर से आधा उम्र के। त कितना साल होइस रे? 6 का आधा कितना होथे? हाँ, तब लेकिन ओकर बहिनी 4 साल, आधा हम तो उससे आधा है, मतलब 3 हो गया, उससे 3 कम हो गया। हाँ। अब वो 40 होगा तो कितने साल का है? हाँ, अगर और देख। 37 हो गया। 38, 39, 40, अगर 40 का है तो। हाँ। तो 3 बढ़ गया, क्योंकि 3 देखो संगवारी, इति सिद्धम साक्षी की डम, डम, डम। बहुत अच्छा, बहुत अच्छा। अपन जानत त हम देख पटर पटर करत है। आप बस इंटेलिजेंट हो हमारे घर में, आप बस। संगवारी हो, जब जवाब नहीं दे सके, ताने मन इतने करथे। त सही जवाब हरे 37।